नाचा के मन बर इहाँ ले छत्तीसगढ़ ले का गाना सुनाना चाहू? ओमन भी देखत होही, देखही ये इंटरव्यू ला, तो ओकर मन के लिए अगर शुक्रिया करना है आप ला या ओमन ला अभिवादन करना है। मतलब बिल्कुल हाँ। नाचा री चुगरी लाई लिगरी संग हमर मितानी, जांगर टोर कमाना भैया, धर्म ईमान किसानी, अउ जिनगी जीथन हमन तो स्वाभिमान के, हम तो ममान भगवान राम के। मोर तरफ से ओमन ला ये वाला सुनाते हो, छइयां भुइयां ला छोड़ जवइया लक्ष्मण मस्तुरिया जी के, ओमन फील करे वो चीज ला, छइयां भुइयां ला छोड़ जवइया, हवा ऊंचे लेकिन आना तिंचे पड़ी वापस से। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़थे अगास, करथे बिरथा मा वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। एक ठन में शब्द में पद्मा बनाहूँ गोरी, एकर मतलब का होथे? एक्चुअली ना, ज्यादातर लोगन मन कंफ्यूज हो जाथे। पद्मा मतलब पैर। हाँ। नहीं, संगीत के भाषा के पद हरे। पद मतलब अंतरा। अच्छा। पद ये वाला मतलब मुखड़ा जैसे होथे ना, तो ऐसे पद होथे। तो मैं ऐसे पद मा बनाहूँ तोर चेहरा, वोला लिखूँ पद ला ऐसे कि मैं तोर चेहरा दिखी। नमस्कार, जोहार, मैं गुलशन देवांगन हूँ, आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, आप मन जैसे कि देखे हो, सीजी नेटवर्क में हम ठउर कार्यक्रम के माध्यम से, ठउर पॉडकास्ट के माध्यम से बहुत सारा ऐसे छत्तीसगढ़ी कलाकार मन से गोठ बात करत हन, जेकर एक विशेष योगदान रहिथे छत्तीसगढ़ी सिनेमा में और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो ऐसने हमर साथ हवय सिंगर अनुराग शर्मा जी, और आज के हमर गोठ बात हवय अनुराग शर्मा जी से कि ये अभी-अभी हाल ही में अमेरिका शिकागो से वापसी करे हे। ओकर एक्सपीरियंस जानबो और अमेरिका शिकागो वहाँ पर का करे बर गे रिहिसे, परफॉर्म करे बर गे रिहिसे, वो कैसे इनवाइट करिस हे। और एक चीज बताना चाहत हूँ आप ला, छत्तीसगढ़ के कैसे पहले सिंगर हे, पहले प्लेबैक सिंगर अनुराग शर्मा जी बन चुके हे, जो अमेरिका में जाके अपन परफॉर्म करे, अपन गायकी के डंका बजा के आए हे। हमन गोठ बात करथन वहाँ के एक्सपीरियंस ला, कैसे ना अनुभव रहिस हे, कैसन परेशानी रहिस हे या कैसन मजा आइस हे। सर, स्वागत है सबसे पहले तो। धन्यवाद, जय जोहार। सर, तो पहली तो आप मन के ये वाला टॉपिक से पहले आप मन के गाना के एक ठन टॉप बात करथन। आप मन के एकदम एवरग्रीन गाना जो फिर से ओला तीसरा बार रिलीज करे हो, 3.0, गीत कोनो गाहूँ के। तो ये गाना में जो आप यानी गाए हवव, एमा जो अभी अंतरा के जो शब्द मन हे, अउ ज्यादा डीपली एकदम, अगर कोई ओला अकेला में बैठ के सुनत या फिर मतलब शांति के लिए सुनत, तो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिसे। जैसे कि मोर रहिसे, एक बच्चा सुनाइस हे कि यार, एक बार सुन के देख वापस करके, मजा आ गया। धन्यवाद भाई, बहुत बहुत। बताओ। देखो, बेसिकली हर गाना के ना भाग्य होथे, जैसे इंसान के भाग्य होथे ना, वैसे गीत के भी भाग्य होथे। गीत कोनो गाहूँ गोरी पहला पार्ट मैं गाए रहे हूँ 17 साल पहली, तब सीडी के जमाना रहिसे, तो 17 साल पहली? हाँ, 16-17 साल पहले गाए रहे हूँ, तो सीडी टाइम रहिसे, तो उतना वायरल नहीं हो रहिसे। जी। पार्ट 2 जो है ना, वो बेसिकली पार्ट 2 नहीं है, लेकिन अब वो आप ला ब्रांडिंग करना है तो करे लगथे। वो पार्ट 1 ही है, हमारे लिरिक्स कंपोजिशन में कुछ बदलाव नहीं, सिर्फ अरेंजमेंट में बदलाव है। लेकिन अभी जो आए है, वो एक्चुअली पार्ट 2 है, काबर के हमारे लिरिक्स में बदलाव है, कंपोजिशन में बदलाव है। वही गाना के भाव ला आगे लेके हमन चले हैं। वीडियो भी हमन जो प्लान करत हन वैसे टाइप के कि भाई इनिशियली आदमी गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के कखरो मया में है, ओखर बर गात हे, ओखर मया से इंस्पायर्ड होके गात हे। फिर ओखर अगला स्टेप का होही? अब वो गाना सुपरहिट होगे, भगवान की दया से पूरा लोगन जानत हे कि हाँ भाई, ये गाना अनुराग शर्मा के। तो अब अगला का सोचे आदमी? वो अगला सोच है वो। मतलब कि गाना दुनिया जमाना का सिचुएशन वाइज। हाँ, वो नेक्स्ट लाइन जो है वही है कि भाई, दुनिया जमाना गाए मोर गीत ला, मैं तो बस गुनगुनाऊं तोर प्रीत ला। आहा, कि तोर प्रेम में मैं वो चीज ला करत हूँ, गाना हिट होगे, सॉरी, करना पड़ेगा, फिर से ले लें, मतलब इतने को ले लेते हैं बस। तो वो बेसिकली ये कि दुनिया जमाना गाए मोर गीत ला, गाना हिट होगे तो, लेकिन मैं तो बस गुनगुनाऊं तोर प्रीत ला, तोर प्रेम ला मैं गात हूँ, वो प्रेम में इतना शक्ति है कि हिट होगे। तो ये भरत द्विवेदी ये गाना लिखे, और सोच समझ के काफी बार वो लिखे, फिर हम जाके एला फाइनल करें कि ये वो गाना के आत्मा के साथ मैच होथे। सुनाते हो फिर? हाँ, ताजा कर लेथन याद ला। दुनिया जमाना गाए मोर गीत ला, मैं तो बस गुनगुनावों तोर प्रीत ला, तोर बोली हा वो मोला सरगम लगे, राग कोनो बनाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। अच्छा, ऐसे एक ठन में शब्द में पद मा बनाहूँ गोरी, एकर मतलब का होथे? एक्चुअली ना, ज्यादातर लोगन मन कंफ्यूज हो जाथे। पद मा मतलब पैर। हाँ। नहीं, संगीत के भाषा के पद हरे, पद मतलब अंतरा। अच्छा, पद ये वाला मतलब। मुखड़ा जैसे होथे ना, तो ऐसे पद होथे। तो मैं ऐसे पद मा बनाहूँ तोर चेहरा, वोला लिखूँ पद ला ऐसे कि ओमा तोर चेहरा दिखे। अच्छा। वो हरे कि पद मा बनाहूँ तोर चेहरा। ओके। मया हृदय हे मोर गहरा, मोर हृदय में इतना प्रेम है तोर बर कि मैं लिख के तोर चेहरा बना दूँ पद में, अंतरा में। अच्छा, ये गीत आपकी एक पहचान भी बहुत बन चुके कि ये गाना अनुराग शर्मा गाए और सुनथे भी। अच्छा, अपन आथन वाला टॉपिक में, अमेरिका वाला टॉपिक में, तो बताओ कैसे अपन बतौर प्लेबैक सिंगर वहाँ आप ला इनवाइट करे गिस हे, कौन इनवाइट करिस हे आप मन ला? देखिए, एक बहुत अच्छा सुखद चीज ये है कि नाचा करके एक संस्था है, नॉर्थ अमेरिकन छत्तीसगढ़िया एसोसिएशन। हाँ, ओकर फाउंडर है गणेशकर जी और दीपाली जी। दीपाली जी। दोनों बचेली के रहे, हमर छत्तीसगढ़ के हरे। छत्तीसगढ़ के। तो वो मन वहाँ रह के ये प्रयास करथे कि जितना भी एनआरआई है, पहली तो सिर्फ अमेरिका तक सीमित रहिस हे, अब पूरा वर्ल्ड में जितना एनआरआई है छत्तीसगढ़िया, वो मन ला लेके ओकर मन के गेट टुगेदर हो, सब आपस में मिले जुले, छत्तीसगढ़ी खान पान रहे, ओकर मन के ऐसे बढ़िया मतलब कल्चरल एक्टिविटीज हो। तो 2-3 साल पहले भी मोर से कांटेक्ट होए रहिस हे। जरूर। 2-3 साल पहले सहयोग नहीं बन पा रहिस हे, ये साल फिर कांटेक्ट होइस। गणेशकर जी से बात होइस कि अनुराग जी, हम चाहते हैं, हम सेलिब्रेट करते हैं ये, तो हमन चाहथन कि छत्तीसगढ़ से कोई स्टार आए, तो मोला इनवाइट करिस। फिर एज यूजुअल जो प्रोसेस होथे, पहले हमन वीजा प्रोसेस करेन, वीजा मिल गे भगवान भोलेनाथ की दया से, तो फिर मैं शो में गया वहाँ। छत्तीसगढ़ में रहिथो, इंडिया घूमे हो, भारतवर्ष ला घूमे हो, ओकर बाद सीधा आप मन बाहर चल दे हो अमेरिका के। यहाँ के एक्सपीरियंस, यहाँ का अनुभव, वहाँ गए हो तो कैसे अनुभव रहिस हे? देखो, अगर मैं बात शो के करौं, तो मोर बर तो वो बहुत अंतर नहीं रहिस हे, काबर कि मोर सराउंडिंग जतका झन रहिस हे, सब छत्तीसगढ़िया रहिस हे। हाँ, तो लेकिन जो प्लेस रहिस वो वेस्टर्न। प्लेस तो देखो, जब आप एक होटल के अंदर हो, तो हमारे छत्तीसगढ़ में भी एक से एक होटल है। होटल है। तो जब आप हॉल में हो, तो फिर का अमेरिका, का छत्तीसगढ़। बट हाँ, जब शो खत्म करे के बाद मैं वहाँ घूमे हूँ, फिरे हूँ, तो जो है कि वो अद्भुत जगह है। तभी लोगन चाहथे, हर आदमी चाहथे कि एक बार जाए। मोर हिसाब से हर आदमी ला जाना चाहिए एक बार। काफी कुछ सीखे बर मिली, दूसर मन के कल्चर देख के, ओखर मन के रहन सहन देख के, इतना सिस्टमेटिक ओखर मन के लाइफस्टाइल है, इतना साफ सुथरा ओखर मन के परिवेश है। पूरा मतलब रोड रास्ता हर चीज, मतलब हमर यहाँ, मैं बोलना नहीं चाहिए कि हमन ला थोड़ा ये चीज वहाँ जाके हम सीख सकथन। यहाँ कोई सरकारी बिल्डिंग बनथे खूबसूरत, तो आदमी 15 दिन में गुटखा थूक थूक के बिल्डिंग ला बर्बाद कर देथे, लेकिन वहाँ 50 साल पुराना बिल्डिंग भी इतना सुंदर है। सुंदर दिखथे। तो एक वहाँ एक बहुत अच्छा लाइन मोर एक दोस्त मोला बोलिस कि एक फर्क है कि हमन अपन घर ला अपन देश समझथन, ओमन अपन देश ला अपन घर अपन घर समझथे। तो वैसे साफ सुथरा रखथे अपन घर असन, नियम कानून फॉलो करथे। तो कहीं ना कहीं वो चीज आप अच्छा चीज देख के सीखथो। तो मैं गया हूँ, बहुत सारा चीज मैं भी सीखे हूँ, कोशिश करूँ कि अपन व्यवहार में वो सब चीज ला लाऊं। अच्छा, मैं एक बात आप ला बताना चाहूँ, नाचा एक संस्था है जो नॉर्थ अमेरिकन छत्तीसगढ़ एसोसिएशन के नाम से चलथे वहाँ पर, यानी कि छत्तीसगढ़ के जतेक वहाँ पर मन ह काम करे बर जो गे अपन अलग-अलग पोस्ट में, वो मन ह अपन एक संस्था बना है जो छत्तीसगढ़ से, और ओमन टाइम टाइम पर हर साल, जैसे कि आप ला स्वयं वहाँ पर इनवाइट करे गिस हे, लेकिन हर साल ओमन ह यहाँ के कलाकार मन ला लाइव जोड़ के कार्यक्रम करत रहिस हे। लाइव जोड़। अच्छा, तो हाँ, पहला गाना या फिर जब वहाँ पर स्टेज पे परफॉर्म करो, डिमांडिंग कैसे रहिस हे वहाँ की? पहला गाना तो, बट ऑफ कोर्स, गीत कोनो गाहूँ गोरी ही गाए रहे हूँ। गीत कोनो गाहूँ गोरी गाए रहे हूँ पहला गाना। एक गाना मोला अभी मोर बहुत पसंद है, मतलब ओखर लिखनी इतना सुंदर है कि बुध पथरा गे कुछु नहीं सुहावे ओखर सुरता मा, वो गाए हूँ। सब अपन हिट गाना मन ला, चंदा रे, फिर एक गाना जस के फरमाइश आइस, तो जस भी गाए हूँ, तो स्पेशली फरमाइश आइस कि भाई आमा पान के पतरी, काबर के आमा पान के पतरी जो इतना फेमस भजन, मतलब जस है, हर जगह, चाहे छत्तीसगढ़िया कहीं भी रहे हो, सुने जरूर है, तो ओला भी परफॉर्म करे हूँ। साथ में चूंकि काफी हिंदी भाषी भी है, तो हिंदी गाना भी बहुत, मोला बलाए ही ओकर बर गे रिहिस हे कि छत्तीसगढ़ी प्लस हिंदी। हिंदी। सुनी, हाँ। तो ये नहीं इनवाइट परफॉर्म करे बर ही बुलाए गिस हे कि और वहाँ पर और कुछ? नहीं, देखो, बेसिकली का है ना, नाचा जो है एक नॉन प्रॉफिटेबल ऑर्गेनाइजेशन है। जी। तो ओखर उद्देश्य सिर्फ छत्तीसगढ़िया लोगन मन ला जोड़ना, छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला बगराना है। हाँ। तो मोला पहली इनवाइट करे रहिस हे कि एक फेलिसिटेशन, बेसिकली मैं फेलिसिटेशन प्रोग्राम में ही गे रहेंव कि एक हम छत्तीसगढ़ के कलाकार ला बुला के ओकर सम्मान करबो। लेकिन अब चूंकि मैं सिंगर हूँ, उतना दूरिहा गे हूँ, तो अब मोर भी कर्तव्य बनथे कि भाई वहां तक जाके अगर मैं बिना गाए आ जाहूँ तो फिर सिंगर होके का फायदा। तो हमन फिर बात ये आइस कि करना है परफॉर्म। मैं बोलेंव मैं ट्रैक में परफॉर्म नहीं कर पाऊंगा, ट्रैक में मोला जीवंत नहीं लगे ट्रैक। तो वहीं शिकागो के ही चार पांच म्यूजिशियन मन ला मैं पहली से ओकर मन से फिर टीम वही मन, हाँ, टीम वही मन सजेस्ट करे रहिस हे। लेकिन फिर हमन जूम मीटिंग में, व्हाट्सएप कॉल में कि भाई ये गाना है, लिंक मैं भेजे रहेंव कि इसका म्यूजिक आप लोग करिए, ओकर मन बर भी काफी नया एक्सपीरियंस रहिस हे। तो ओखर मन के साथ फिर मैं लाइव परफॉर्म। अच्छा, बैंड मन वहीं के रवैया रहिस हे? हाँ, म्यूजिशियन सब वहीं से रहिस हे, यहाँ से मैं अकेला गे रहेंव। अच्छा, ये दीपाली जी से या फिर गणेश कर जी से, एकर मन से कैसे एक्सपीरियंस रहिस हे, ये मन कैसे? शानदार व्यक्तित्व है, मैं बताऊँ ना, आपके सोच ही जो है, सब वो, न सिर्फ दीपाली जी बल्कि नाचा के जितना भी मेंबर है, वो सब अपन जीवन में वहाँ बहुत व्यवस्थित है, सेटल्ड है। मतलब ये सब मतलब दिखाथे कि आप अपन देश से दूर हो, फिर भी अपन जगह, अपन कला संस्कृति से प्रेम है, तो आप ला कुछ करना चाहिए। तो ओखर मन के ये जो भावना है, वो बहुत ही ज्यादा कमाल, बहुत ही ज्यादा सराहनीय है कि ओमन ये प्रयास करत हे। आज मैं गए हूँ, आने वाला समय में मैं प्रार्थना करूँ कि अउ बड़े होही एकर रूप, अउ कलाकार मन जाए। कतेक झन रहिस हे ओमन ह, ओकर मन के? टोटल वहाँ 250 से 300। 250 से 300। हाँ, आना चाहिए। तो जो गाना परफॉर्म करे ओला सुना सकते हो, कौन सा गाना करे हो? हाँ, एक तो यही रहिस हे। चंदा रे। गीत कोनो गाहूं गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव। सर, मैं अगर आप ला नॉन स्टॉप बोलूं कि गाना एक एक हुक, हुक, एक एक लाइन ला गा गा के वहाँ जो सुनाए ओला सुना सकते हो? हाँ। नॉन स्टॉप, जैसे गीत कोनो गाहूं शुरू करो, फिर चंदा रे, फिर आप आमा पान के पतरी, ये सब लगाए, तो एला नॉन स्टॉप एक एक लाइन थोड़ा थोड़ा गा सकते हो? बिल्कुल, बिल्कुल। गीत कोनो गाहूं गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के। चंदा रे, ए चंदा, जुगनू के लगे हे कतार, फुलवा म झर गे ओस के धार, देख जइसे चले हे बयार, जनमों जनम चले तोर मोर प्यार। पाके दरस तोर पगला प्रेमी चकोर, झूमे मनावे तिहार। बुध पथरा गे कुछु नइ सुहावे ओखर सुरता मा। चंपा चमेली का मोंगरा बिछा दों ओखर रस्ता मा। ये बगइचा के फुलवा महक जा, मोर दौना अवइया हे ना। खोंदरा के चिरैया चहक जा, मोर मैना अवइया हे ना। आमा पान पे। कहाँ हे माता दिखत नइ वो, ए दिखत नइ वो महामाया मोर, पथरा के देवता डोलत नइ। ठगी ठगी सेवा ला कराए महामाया मोर, मोर पथरा के देवता डोलत नइ वो। बेसिकली ये गाना देवेश शर्मा जी और दिलीप भैया गाए जहाँ तक। जी। तो लेकिन मैं एक दो मंच में गाना लगाया हूँ, तो पब्लिक के इतना मया दुलार वो मिले, वो ही वायरल हो गए। तब जहाँ जाता हूँ तो बोले, "भैया, पथरा के देवता एक बार जरूर सुना दो।" इतना सुंदर रचना, इतना सुंदर भाव है गीत के। तो अपन सियान, अपन सीनियर मन के गाना ला भी मैं वहाँ गाया। अच्छा, एक चीज है, जैसे ओमन तो वहां पर रहिथे, नाचा के जो जतका ओमन हवे मन ह, आप मन ओकर मन के कुछ एक्सपीरियंस करे हो कि ओमन ला का लगथे, ओमन कैसे सोचथे, वहां से दूर बैठ के यहाँ पर जो रहिथे? सब अभी मैं जितना दिन से मिले हूँ, लगभग कोई 8 साल, कोई 10 साल, कोई 15 साल से वहाँ एस्टेब्लिश है। तो वहाँ के कल्चर, वहाँ के रहन सहन भी वो अडॉप्ट करे, लेकिन है तो छत्तीसगढ़िया। तो ओखर मन के बड़ा विशेष प्रेम है छत्तीसगढ़ी बर, छत्तीसगढ़ी लोक संगीत बर, छत्तीसगढ़ी परिवेश, मतलब कल्चर बर। वो एक चीज ओखर मन में आज भी है, ये बहुत सुखद चीज है। कुछ रोचक घटना या कुछ रोचक तथ्य वहाँ पे आप ला जो लगिस? मतलब मोर बर तो वहाँ जाना ही रोचक रहिस हे। वहाँ जाके परफॉर्म करना अपन आप में रोचक रहिस हे। वो रोचक एकर सेती अउ ज्यादा हो गे रहिस हे कि मतलब वहाँ के लोगन मन ला छत्तीसगढ़ी सुनाना अपन आप में एक टास्क रहिस हे, नया म्यूजिशियन मन के साथ, जिन मन कभी छत्तीसगढ़ी सुने नहीं है। और मोला ये बड़ा चीज के खुशी होइस कि वो म्यूजिशियन मन भी बड़ा आनंदित होत रहिस हे छत्तीसगढ़ी गाना सुन के। ओमन इंडियन रहिस हे, छत्तीसगढ़ के नहीं रहिस हे। वैसे इंडियन रहिस हे। हाँ, लेकिन इंडियन रहिस हे। तो ओखर मन के कि हमने पहले नहीं सुने थे छत्तीसगढ़ी गाने, लेकिन इतना मीठा संगीत है आप लोगों का, तो वो एक अच्छा चीज रहिस हे कि ओमन ला पसंद आइस। मैं ना वहाँ पर एक विभा श्री साहू जी रहिथे। हाँ, विभा जी। वो तो एक गाना भेजे रहे हों यहाँ से मैं, हिंदी गाना भेजे रहे हों, भारत का, जब जीरो दिया भारत ने, तो मन ना रो डरे रहिस वो गाना सुन के। जब ऐसे कुछ भेज देखो, एक्चुअली होथे का ना, ज्यादा जब आप अपन घर से दूर रहिथो, अपन देश से दूर रहिथो, तो एक विशेष प्रेम रहिथे। कई बार ये होथे ना कि जौन चीज आपके पास है, आप ओकर महत्व नहीं समझो या कम समझथो, लेकिन जेकर मेर नहीं है, वो समझथे। तो ओमन वहाँ रहिथे, इतना मतलब हेक्टिक शेड्यूल रहिथे ओकर मन के काम धाम के, साल 2 साल में एक आध बार इंडिया आना, तो ओमन कहीं ना कहीं ओकर मन में ज्यादा ना भाव रहिथे। अब हमन इहें रहिथे तो शायद हमन कई बार उतना कनेक्ट नहीं कर पान जितना ओमन करथे। हाँ, दर्शक मन ला का बोलना चाहू वहाँ के? अच्छा, अब मैं एक ये पहली बताओ, कतेक दिन रहे वहाँ पर? मैं टोटल रहे हूँ, मैं 31 तारीख के निकले रहे हूँ, 12 तारीख के वापस आया हूँ, लगभग 11-10 दिन। 8-10 दिन रहे। हाँ, तो 2 तारीख के मोर शो रहिस हे, तो 2 तारीख के मैं शो करे, 3 तारीख के शिकागो घूमे। मोर भाई रहिथे वहाँ, ऋषिराज दुबे नाम है ओकर, वो भी वहाँ एनआरआई है, IT firm में काम करथे। तो हमन पहली प्लान कर ले रहे बात करके कि भाई अतका दूरिहा आथस तो शो करबे, लेकिन ओकर बाद हमन घूमबो। तो 3 तारीख के मैं शिकागो में रहे हूँ, फिर 4 तारीख के वो रहिथे टेनेसी करके एक जगह है वहाँ, नेशविल में टेनेसी करके, वहाँ ओकर घर है, सपरिवार रहिथे वो, वहाँ गए हूँ। फिर वहाँ बढ़िया, मतलब हर जगह हर तरीका से कि कैसे, मतलब एक टूरिस्ट के साथ साथ ना मैं एक ये भी चीज एक्सपीरियंस करके आया हूँ कि वहाँ रहिथे कैसे लोग। रहिथे कैसे लोग। तो आप ला का लगथे, यहाँ कैसे रहना चाहिए लोग मन ला? तो भाई, कुछ सच्चाई ये है ना कि हर आदमी जानथे कि वो कहाँ सही है, कहाँ गलत है। गलत है। अब तैं कहीं घूमे बर जात हस, खात हस, वही डिस्पोजेबल ला फेंक दे हस, वही मेर कप पड़े है ना, तो वो कोनो मेर भी गुटखा खा के थूकत हस, कोनो मेर भी गुड़ाखू करके थूकत हस, तो करने वाला आदमी ओला मालूम रहिथे कि का गलत है, का सही। ठीक है, शराब पीना 100% गलत है, लेकिन यहाँ के आदमी पीथे, कई झन मन तो मात जा रहिथे। मात जा रहिथे, कोनो मेर केकरो संग झगड़ा करत है, ओकर मन के कल्चर में काबर ठंड वहाँ बहुत पड़थे। ठंड। मैं जहाँ शिकागो में रहे, वहाँ 25 डिग्री माइनस हो जाथे, तो वो ओकर मन के कल्चर में है, लेकिन वो मन कभी लगे नहीं तो जैसे कि मतवार है टाइप। तो मोला लगथे कि हर चीज के कंजम्पशन, पहली बात तो ये कि मैं वो चीज ला प्रमोट ही नहीं कराऊँ कि वो सही है, लेकिन अगर आप ओखर मन के कल्चर के बात करो तो मोला पता है कि कौन सा चीज ला कैसे यूज करना है। तो वो चीज ला टाइम पे करना चाहिए। हाँ, नहीं, टाइम पे में देख, पहली तो करना ही नहीं चाहिए, मैं तो बार बार बोलत हूँ। लेकिन कोई, मैं बोलत हूँ ना, जैसे मैं आप ला बतात हूँ, हमन मन के दोस्त यार मन के ग्रुप है, हमन जब भी कहीं से पिकनिक करे बर जाथन ना, तो हमन सिर्फ अपन कचरा नहीं उठान। अगर कोनो मेर खेलत है, लइका बच्चा दिखथे, लइका बच्चा के मतलब 15-18 साल के, हम बलाथन ओला, हम बोलथन, "बेटा, ये रख 100-200 रुपया।" ओकर बर वो बहुत है ना, गाँव के लइका है, तो तोला जितना दिखत है प्लास्टिक, वो सब प्लास्टिक ला उठा के एक बोरी में डाला, चाहे डिस्पोजेबल हो या ग्लास हो या जो भी, वटेवर। वो तब जतमई घटारानी के मैं बोले, आधे मन गे रहेन, देखत हन, खाए के जगह खोजत हन, वो सब तरफ सिर्फ प्लेट प्लेट और डिस्पोजेबल, डिस्पोजेबल। तो लइका ल बला के हम बोले, "भाई, ये ले पूरा एक बोरी में डाल, ओला लाके हम डिस्पोज कर देथन।" तो आप अपन आसपास के चीज ला ना व्यवस्थित रखे बर बहुत छोटे छोटे प्रयास होथे। तो छत्तीसगढ़ में ना 200 रुपया का आदमी गुटखा खा थूक देथे एक दिन में। तो वो आप ला ओला कैसे यूज करना है, वो मैटर करथे। और वो सब चीज सीखे के रहिथे। मैं वहाँ 10 दिन में कभी हॉर्न नहीं सुने हूँ। अगर 1 घंटा भी ट्रैफिक जाम है तो आदमी कभी हॉर्न नहीं बजाए, वो अपन लेन में चले। हमर यहाँ बेवजह पे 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 करत घूमत रहिथे आदमी। तो वो सब चीज सीखे के रहिथे। और देख, सबसे बड़े बात है ना कि मैं कोई नहीं हूँ कोई कुछ सिखाने वाला। हर आदमी जो सही करत है वो भी ओला मालूम रहिथे, गलत करत रहिथे वो भी ओला मालूम रहिथे। नाचा के मन ला का बोलना चाहू? नाचा के मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि मन इतना बड़े इनिशिएटिव लिस कि इतना अलग अलग और इतना डिफरेंट डिफरेंट स्टेट में रहने वाला छत्तीसगढ़िया मन ला जोड़त है, मिलात है, और कहीं ना कहीं ये शुरुआत है। मैं नाचा में भी यही चीज ला बोले हूँ कि मोर से बेहतर कलाकार आही, ओखर मन से बेहतर आयोजक आही, लेकिन जो चीज हमेशा रही वो है नाचा के सोच कि एक शुरुआत जो मन करिस, तो ओखर बर निसंदेह मैं ओमन ला धन्यवाद देना चाहूँ। नाचा के मन बर इहाँ ले छत्तीसगढ़ ले का गाना सुनाना चाहू? ओमन भी देखत होही, देखही इंटरव्यू ला, तो ओकर मन के लिए अगर शुक्रिया करना है आप ला या ओमन ला अभिवादन करना है। मतलब बिल्कुल हाँ, नाचारी चुगरी लाई लिगरी संग हमर मितानी, जांगर टोर कमाना भैया, धर्म ईमान किसानी, अउ जिनगी जीथन हमन तो स्वाभिमान के, हम तो ममान भगवान राम के, हम तो ममान भगवान राम के। तो छत्तीसगढ़िया आदमी कहीं भी रहे, ओला ये गर्व हे, ओला ये सम्मान के बात हे कि भगवान राम के ममा गांव के। पर मैं एक ठन ऐसे कहत रहूं, मोला अगर वाला से मोर पर्सनल है कि मोर तरफ से ओमन ला ये वाला सुनाते हो, छइयां भुइयां ला छोड़ जवइया लक्ष्मण मस्तुरिया जी के, ओमन फील करे वो चीज ला, छइयां भुइयां ला छोड़ जवइया, हवा ऊंचे लेकिन आना तिंचे पड़ी वापस से। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़थे अगास, करथे बिरथा म वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। ये बहुत सुंदर आपके लिए डेडिकेट करे गिस दो गाना, एक अनुराग भैया मामा भांचा वाला एक गाना सुनाइस अउ एक गाना छइयां भुइयां ला छोड़ जवइया। हमर डिमांड जैसे कि आप मन ला ये गाना वहां तक पहुंचे। अगर आप मन ला ये इंटरव्यू ला देखत हो तो आप मन जरूर आप मन बताहू कैसे लगिस ये इंटरव्यू। आप नाचा ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़िया मन ला एक साथ इकट्ठा करके एक संस्था बना के आप मन गेट टुगेदर करत रहिथो। बहुत जोहार हवे आप मन ला। ये इंटरव्यू कैसे लगिस होही, आप मन सबो झन अपन कमेंट सेक्शन में हमर बता सकथो, अपन राय व्यक्त कर सकथो। कोनो भी प्रश्न हवे अनुराग शर्मा जी से तो ओमन ला भी डीएम कर सकथो। सीजी नेटवर्क ला भी कोनो प्रश्न होही आप मन से तो अपन भी हमन ला डीएम कर सकथो। सर, कुछ और बोलना चाहो आप मन जावत जावत? हाँ, एक बात मोला लगथे कि बोलना चाहिए कि मैं भी पहली बार गे रहे हूँ। मैं ये बात मैं छत्तीसगढ़ के कलाकार मन ला बोलूँ कि भाई, कलाकारी के साथ साथ ना थोड़ा एजुकेशन भी बहुत जरूरी है, थोड़ा अच्छा, कहना चाहिए, अच्छा संगत में रहना जरूरी है, जेकर साथ आप सीख पाओ कि देश दुनिया में अगर आप ला कोई इनवाइट भी करत है तो आप, मैं जैसे अकेला गे रहे हूँ, मैं जानता हूँ कि पहली बार गे रहे हो तो कहीं ना कहीं मोर अंदर भी वो संकोच रहिस हे, डर रहिस हे कि भाई पहली बार जात हूँ, ट्रैवल करना है, लैंग्वेज जो है वहाँ इंग्लिश बोलथे, हमन जो इंग्लिश बोलथन ना वो बड़ा मतलब सरल होथे एक तरीका से, ओकर मन के एक्सेंट इतना काबर फ्लो में रहिथे। हाँ, तो मैं यही कहूँगा कि अगर आप छत्तीसगढ़ी महतारी के सेवा करत हो, छत्तीसगढ़ी गीत संगीत भी करत हो, आप कलाकारी करत हो, तो साथ में एक ग्लोबल लेवल पे भी आप जा सको, आप ला आए जाए में दिक्कत मत हो। अगर वहाँ से इनविटेशन आए तो अपन आप ला वैसे तैयार करो कि कल अगर आप ला आज मोला मौका मिले, कल आप सब ला मिलही, तो आप आसानी से जा सको। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़, जोहार। जय जोहार।